हीरो और हीरोइन एक साथ यहाँ पे मौजूद है। तो संगवारी हो, अपन बीच पूनम दीदी भी पहुंचे हुए हावे और ये देख सकते हो पूरा जितना भी क्रिएटर है सब पूनम दीदी ला घेर के खड़े हुए हावे, जबरदस्त इंटरव्यू लेवत हावे। ये मतलब समझ ले गलत आईडी में हमेशा चैटिंग नहीं करना चाहिए लड़की मन करा, देख ताक के करना चाहिए, है ना। आईडी सही साट मतलब वो करके। जी, जी। और बाकी वो जो फेंकू पूनम आए हैं, संगवारी आप मन मिल लो थोड़ा से। बहुत जबरदस्त क्रेज बन चुके हैं, माहौल बन चुके हैं, देख सकते हो लगातार पूरे सोशल मीडिया वाले मन लगे हुए हैं इंटरव्यू लेने। बहुत अच्छा लगिस हवय, अउ मैं तो फुल एंजॉय करत रहेंव अउ देखत भी रहेंव कुछ। हाँ। हाँ, कौन ला देख के गा? वो दे हमर भैया के हवय, तही मोर सोना पिक्चर देख के बहुत अच्छा। हीरो देख के काय मता? नहीं, सब ला। हीरोइन भी मस्त है बा। हाँ ना। हाँ। हीरो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम शिवम संगवारी हो। आज मैं पहुंचे हुए हवं प्रभात टाकीज, तही मोर सोना है, देख सकते हो मूवी लगे हुए है और ये है टाकीज। स्टार मन भी पहुंचने वाला है बहुत ही जल्द। कौन कौन है फिल्म में, का है, कैसे, सब चीज दिखाबो आप मन ला, तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। तो ये है टाकीज, चलो हमन टाकीज के अंदर चलथन पहली। फिल्म के स्टार संजय साहू सर जी के भी एंट्री हो चुके हावे, ये देख सकते हो। हमारे साथ मौजूद है तही मोर सोना की निर्मात्री मैम सृष्टि मैम। मूवी के एक कलाकार पिंकी साहू जी यहाँ पास मौजूद हावे। फाइनली सोनाली सहारे जी भी यहाँ पे पहुँच चुके हावे। हीरो और हीरोइन एक साथ यहाँ पे मौजूद है और पब्लिक देख सकते हो, बहुत ही ज़बरदस्त पब्लिक यहाँ। हमारे पब्लिक जो है निकल चुके हवे फिल्म देख के, बहुत ही अच्छा जबरदस्त फिल्म है। और पब्लिक से जाने की कोशिश करते हैं कि का कुछ खास मूवी में कैसे लगिस। तो संगवारी, यहाँ पे जम्मो प्रकार के यूट्यूबर क्रिएटर पहुँचे हुए हवे और सब रिव्यू वगैरह लेवत हवे। देख सकते हो बहुत ही जबरदस्त माहौल है यहाँ पे, लगातार पब्लिक निकलते हुए। अपन बीच फिल्म के हीरोइन भी पहुंच चुके हवे और सब रिव्यू लेवत हवे। ओमा कैसे लगिस? मोला तो अच्छी लगी, बस आप लोग पब्लिक मन ला पूछो ओमन ला कैसे लगी? तो संगवारी, यहाँ पे फेंकू पूनम कॉमेडी वीडियो जो आप मन देखो, ओकर डायरेक्टर सर भी पहुंचे हुए हवे और पूरे क्रिएटर मन पहुंचे हुए हवे, देख सकते हो। और लगातार नरेश भैया के द्वारा इंटरव्यू लिए जाते, बहुत ही जबरदस्त माहौल बन चुके हवे। तो संगवारी हो, अपन बीच पूनम दीदी भी पहुंचे हुए हवे और ये देख सकते हो पूरा जितना भी क्रिएटर है सब पूनम दीदी ला घेर के खड़े हुए हवे, जबरदस्त इंटरव्यू लेवत हवे। और पूनम दीदी के स्टाइल में ओला कॉमेडी करे बर बोलत हवे। फेंकू भैया भी पहुंचे हुए अपन बीच। भैया और भैया, राम राम, जय जोहार। खड़े रहे तो ते सुने लिया, नहीं, नहीं, वाह, मैं आप मन इसे देखा, देखा। तो संगवारी हो, हमारे साथ मौजूद है फेंकू भैया और पूनम जी भी मौजूद है। पूनम जी के लगातार इंटरव्यू चलाते हैं और डायरेक्टर सर भी मौजूद है। थोड़ा सामने आना भाई। पूनम, डिमांड बहुत ज्यादा है संगवारी हो, देख सकते हो यहाँ की कंडीशन, लगातार एती ले ओती खींचे जाते। मतलब पूरा माहौल यही मन बना के रखे। और ये हरे जो पूनम फेंकू के वीडियो शूट होते ओकर डायरेक्टर सर जी, तो बहुत बहुत बधाई हो सर जी ला कि बहुत जल्दी इतना ग्रो करिस एकर मन के चैनल। सर, का बोलना चाहत हो फिल्म के बारे में? फिल्म एकदम मस्त हवय, सस्पेंस से भरे हवय, है ना। और हमार तो कॉमेडी चलते रहिथे संगवारी हो, तो फिल्म बहुत अच्छा सीख दे हवय, है ना, कि मतलब समझ ले गलत आईडी में हमेशा चैटिंग नहीं करना चाहिए लड़की मन करा, देख ताक के करना चाहिए, है ना। आईडी सही साट मतलब वो करके। जी, जी। और बाकी वो जो फेंकू पूनम आए हैं, संगवारी आप मन मिल लो थोड़ा से। बहुत जबरदस्त क्रेज बन चुके हैं, माहौल बन चुके हैं, देख सकते हो लगातार पूरे सोशल मीडिया वाले मन लगे हुए हैं इंटरव्यू लेवे। तो संगवारी हो, अपन साथ पूनम और फेंकू की जो कॉमेडी वीडियो शूट होते ओकर पूरा टीम मौजूद हवे। तो सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, तो कैसे लगिस पूनम बहन आप मन ला पिक्चर देख के? पिक्चर है तो बहुत अच्छा हवे, पिक्चर के गाना, पिक्चर के स्टोरी, पिक्चर के द्वारा जो संदेश दिए है वो सबसे अच्छा हवे। काबर कि ये संदेश ना पूरा सब तक पहुंचाना बहुत ज्यादा जरूरी है। काबर कि सोशल मीडिया में आजकल सब झन हवे और फेक आईडी भी बहुत ज्यादा, तो काय बहुत झन मन फेक आईडी में भी बात करथे और वैसे हो सकत है। तो बिल्कुल अब ये पिक्चर ला देख लो ना तो सावधान रही, ठीक? अच्छा, आप संदेश का है ओला नहीं बताओ, तो पहले दर्शक मन ला बता दो कि का संदेश देते, समझ में आ सके। हाँ, जैसे कि हमन हा सोशल मीडिया में का है, सब झन हो अभी डेट में, है ना? जी। तो बहुत सारा फेक आईडी भी रहिथे, जैसे कि हमरेच मन के देख ले, बहुत अकन आईडी हवे। आप मन ला जैसे कि कोनो मान लो बुलावत हे कि हाँ, मोरे आईडी तो हरे, रियल आईडी कहिके, मान लो कोनो मिले बर बुला लिस, और ये तो तुहर मन करे कुछ स्कैम हो गे ता। बिल्कुल सही बात है। त पहली वीडियो कॉल कर लो भाई, अगर मिलना चाहता वीडियो कॉल करके देख लो, जान पहचान लो, तहन अब वीडियो कॉल में अपन मुंह देखाही तब जाके मिले बर आही, चाहे कोनो रहा। तो संगवारी हो, ये जो मूवी हावे वो सोशल मीडिया में जो स्कैम होथे ओला लेके बनाए गे हावे। तो अपन साथ फेंकू भैया भी हावे, तो भैया से भी जानना चाहत हूँ। पहले स्वागत है भैया आप मन के। हाँ, धन्यवाद बहुत बहुत। तो कैसे लगिस मूवी आप मन ला? मूवी तो बहुत अच्छा लगिस हवय, और मैं तो फुल एंजॉय करत रहे हूँ, देखत भी रहे हूँ कुछ। हाँ। और तो कोन ला देख के? हाँ, कोन ला देख के गा, वो दे हमर भैया के हवय, तही मोर सोना पिक्चर देख के बहुत अच्छा। हीरो देख के काय मता? नहीं, सब ला, हीरोइन भी मस्त है बा। हाँ ना, हाँ। हीरो मस्त हवे। तो आए में लेट कैसे, घर में घलो झगड़ा होत रहतिस लागथे। आई चेड तैयारी। सुना, पहली तो बोल ना, मोटो टॉपिक खोजत रहो के काम तो ये करत हवा, होशियारी झन मार। हाँ, हाँ, सर। हाँ, हाँ, लिपस्टिक कैसे हो गया, कैसे हो गया लिपस्टिक? नहीं, लेकिन लिपस्टिक ना है, हाँ। भुला के नहीं, गल लगा तो बता हम। अच्छा, अच्छा। तो का संदेश दे भैया फिल्म में, बताए कोशिश करें। तो हमारे मैडम बताई सब है, बाकी सोशल मीडिया वाले, अरे फेसबुक वाले। जी। नहीं, बतान नहीं गा ज्यादा हमन ला, काबर तुमन खुद आके देखते ना पिक्चर ला, तब समझ में तब ज्यादा समझ आही, हमन, जी, जी। बताबो तो समझ आही। जी, जी, बिल्कुल। तो हमारे साथ एक और भाई हवे, आजा भाई, आजा भैया। Sir, sir, sir. तो संगवारी हो, एमन टीम में बिल्कुल काम करत रहिथे, आप मन कहीं ना कहीं देखे हो। तो भैया, बहुत बहुत स्वागत है आप मन के। धन्यवाद भैया। का बोलना चाहत हो पिक्चर के बारे में? पिक्चर तो बहुत ही सुंदर लगिस हे, अच्छा, जी। लगिस हे, परिवार के साथ बैठ के देख सकत हो। जी, जी। है ना? तो यही वो हवे, बहुत कुछ है, सीख भी है बहुत कुछ। तो एकर से ज्यादा तो बोले नहीं है भैया, काहे कि नहीं ना, हमर बाबू तो कन कम गोठियाथे। ऐसे। और हमारे साथ अभी टोपी भी अभी मौजूद हवे। पूरा नाम का है भैया, एक बार बता दो। मोर सही नाम गा? हाँ, हाँ। अब मोर नाम हरे पंकज दास मानिकपुरी। जी, तब टोपी काबर कथे? टोपी मोला अब बता सकत होही सर हा। हमर डायरेक्टर। डायरेक्टर सर हा। तो डायरेक्टर सर सबके अलग-अलग नाम रखे होगे संगवारी हो। तो भाई ला टोपी के नाम दे, कैसे लगिस पिक्चर? पिक्चर तो बहुत बढ़िया, एकदम झमाक छे, एकदम। जी, जी। तो दर्शक मन ला का बोलना चाहत हो? दर्शक मन ला एक बार आके जरूर देखो, काबर हमन बताबो तो ज्यादा समझ नहीं सको। बिल्कुल। तो एक बार आके जरूर देखो, फैमिली के साथ बिल्कुल आहा भाई। काहे? सीख बहुत है। आँखी में देखबे तो विश्वास हो। हाँ, ये बिल्कुल सही बात है। काहे के पिक्चर है चोसने है ना, बिल्कुल। फेक आईडी वाला। तो संगवारी, सोशल मीडिया स्कैम के ला ऊपर लेके ये फिल्म ला बनाए गए हे, तो आप मन बिल्कुल आओ, फिल्म ला देखो, भरपूर मया दुलार देव, तब जाके आप मन ला समझ में आही कि का कुछ दिखाए के कोशिश करे गे पिक्चर में। संगवारी, आज के लिए बस इतना ही। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। चलो, चलो, कैमरामैन जल्दी फोकस करो, स्माइल प्लीज। एती, 1, 2, 3 एंड गो। डन, ओके। संगवारी हो, लगातार फोटो शूट एकर चलत हवे। तो संगवारी हो, लगातार यहाँ पे वीडियो शूट चलत हवे अपन पीनम फेंकू, जो कॉमेडी वीडियो क्रिएटर होथे ओकर मन के। बहुत ही जबरदस्त माहौल बन चुके हे और ये साइड के भी माहौल देख सकते हो, बहुत ही जबरदस्त हवे। और अपन स्टार सर मन भी वहाँ पे मौजूद हे, लगातार इंटरव्यू बाइट वगैरह चलत हवे।